देख के नहा ना भैया, पानी छटकत हे। सारा ले एक महीना होगे पैसा ल मांगत, दे के नामे नी लेवत हे। दिवाली में जुआ खेलहूं कहिके मांगे रहिस हे, अब देख बेरा आवत त साले लुकावत फिरत हे। गांव गली डहर तो साले सकल दिखाबे नी करत, रोज तरिया आथे नहाए बर। आज तो ओकर से पैसा मांग के ही रही। सारा फेर आगे, पैसा मांगे बर कंझट करही सारा। कइसे करंव, कति जांव? अरे, अरे छोटू, सुन तो, वो टूरा वो दावत हवे, मोला पूछही ना, ते में नइये कहि देबे, ओला वो डहर भेज देबे, ठीक है? हाँ भैया। अउ सुन ना, मैं तरिया में लुकात हूँ, ठीक है? वो चल दिही ना, त मोला चिल्लाबे। अरे, कहाँ गे सारा? तरिया आत तो देखे हों मैं। रे छोटू, अभी कोनो तरिया आत देखेच का रे? नहीं भैया, ए डहर कोई नहीं आय, ओ डहर गे होही। अच्छा, साले हगे बर गे होही, पैसा नहीं दिही, पोकत ले मारहा अभी ढाई बर। भैया, चल दिस ओ, भैया। कैसन टाइम हो गया, निकलत नहीं भैया। भैया, मर गे का हे? देखा आपने लापरवाही का नतीजा।